सक्व देय्‌या म्हसीका, वज्रयोगिनी जात्रा। छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब। नेपाःया ऐतिहासिक व सांस्कृतिक महत्वं जाःगु सक्व देशय् वज्रयोगिनी जात्रा न्ह्याःगु दु। च्यान्हु तक न्ह्याइगु उगु जात्रा नेपाल सम्बत 1144 चौलाथ्व एकादशी, अथे धइगु 2081 वैशाख 7 गते शुक्रबार येँया हनुमान ध्वाखां खड्ग यंकाः न्हापांगु जात्रा न्ह्याकूगु दुसा चौलाथ्व द्वादशी शनिबार, अथे धइगु वैशाख 8 गते गंसि जात्रा कथं वज्रयोगिनी द्यःया न्ह्यःने सिँ च्याकाः जात्रा न्यायेकूगु दु। अथे हे वइगु शुक्रबार नेपाल सम्बत 1144 चौलागा द्वितीया, 2081 वैशाख 14 गते मू जात्रा कथं तःजिक न्यायेकेत्यंगु दु वज्रयोगिनी जात्रा। अले अथे हे शनिबार चौलागा तृतीया सक्वय् सक्व याः कथं तःजिक वज्रयोगिनी जात्रा न्यायेकेत्यंगु दु। थुगु जात्रा थ्यंमथ्यं 300 दँ न्ह्यःनिसें न्ह्याःगु अनुमान याःगु दु। जात्रा न्ह्याइगु सुचं कथं रामनवमीया दिं वज्रयोगिनी न्ह्यःने नाय्‌खिं बाजा थ्वय्‌काः देय् न्यंकं थुकिया जानकारी बीगु याइ। सक्वया जुजु शंकरदेवं थःगु राज्य अन्तर्गत न्हय्‌गू गांया जनता सुखी जुइमा धकाः थुगु जात्रा न्यायेकूगु इतिहासकारपिनिगु धापू दु। रामनवमी खुन्हु जात्रा न्ह्याःगु संकेत कथं नाय्‌खिं थानाः नगर परिक्रमा यायेगु व नगरय् च्वंपिन्त जात्रा ज्वःछि छेंगूया लाकां मन्ह्यायेत, कुसां मकुइत, पुलांगु छेँ मपीत, न्हूगु छेँ मदय्‌केत, त्यासाया दां मकायेत, सलकिसि मगयेत नं इनाप याइगु खः। सक्वया इतिहासविद् प्रकाशमान सँकोया कथं मल्लकालया जात्रा स्वयेत सलकिसि गया वःसां नगर दुने जुजुलानीपिं न्यासि वयेमाःगु इतिहास दु। अथे हे जात्राय् वज्रयोगिनी द्यःया लुँया जलप तयातःगु प्रतिमूर्ति वज्रयोगिनी, स्यंगिनी, ब्यांगिनी व स्वयम्भू चैत्य नापं यानाः प्यम्ह द्यःत सक्व नगरय् हयाः जात्रा यायेगु प्रचलन दु। नेपाःया शिरोमणि द्यःकथं वज्रयोगिनीपाखें उगु इलय्‌या जुजु व प्रजायात दर्शन बीगु निंतिं सक्वय् हइगु प्रचलन याःगु खः। जात्राय् शंखरापुर नगर, अथे धइगु सक्वया उत्तर मणिचूड पर्वतय् वज्रयोगिनी द्यःलिसें सिंहमुखी, बाघमुखी द्यःयात खतय् तयाः बाजागाजालिसें सक्वय् हयेगु याइ। थथे वज्रयोगिनी जात्राया दिं ल्हुति बालाजुइ नं 22 धाराया मेला जुइगु याइ। प्यम्ह द्यः सक्व नगरय् हयेवं लप्सीफेदी, पालुबारी, गागल, इन्द्रेणी व चांगुनारायण लागाय् नं प्यन्हु तक बुँज्या याये मज्यूगु चलन दु। वज्रयोगिनी जात्रा दँय्‌दसं प्यंगू त्वाःया स्थानीयवासीपिन्सं पाः पाः यानाः न्ह्याकीगु परम्परा दु। थुगु जात्रा स्वयेगु निंतिं स्वनिगःनिसें थीथी लागाया मनूत सक्वय् वयेगु याः। सक्व देय्‌या म्हसीका कथं दयाच्वंगु थुगु वज्रयोगिनी जात्रायात धार्मिक रूपं अतिकं महत्व दु। थ्वया न्ह्यः सखु देय्‌या मेगु म्हसीका साली नदी माधव नारायण मेला क्वचाये धुंकूगु दु। सखु देय्‌या म्हसीका वज्रयोगिनी जात्रा। छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब।